ब्राह्मणी कथा श्रवण करिस, अउ कथा श्रवण करिस तो भगवान के दया अइसे होगे, वो कथा समापन रहिस, तिही दिन ब्राह्मणी प्राण ला त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, मन क्रम वचन से कथा सुनिस, अब जीवन में मैं पाप कर डारे हंव, अउ कथा सुन डारे हंव, अउ काला जीहूं, मोर मन भटकही तब। वो कथा श्रवण करवत करत प्राण त्याग दिस, अउ प्राण त्याग दिस तब डायरेक्ट ओकर बर कोन आइस? कैलाश ले पार्षद आय, शिव पुराण कथा चलत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पार्षद मन लेगिन ओला, हाँ, नरक नी गिस ना स्वर्ग नी गिस, कहाँ गिस? डायरेक्ट वो शिवालय जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश पर्वत। अब कैलाश में गिस तब माता पार्वती कथे, हाँ बेटी, ते मोर सखी बन के रबे। काबर? मन क्रम वचन से ते शिव पुराण के कथा श्रवण करे। हाँ, तो मोर सखी बन के रबे किहिस। ऊंचे चंचुला माता पार्वती के सखी के रूप में नियुक्त होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कतको पाप करे हे, मन क्रम वचन से कथा सुनत हे नी, यही तो जगत पावनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुनिया के तारन कारण बने हे रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। कइसे? ये दुनिया ला तारे बर ये रामायण ह बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती के साथ में अउ सेवा करत हे, पार्वती मैया के सखी बन गे। समय बीतत हे अउ समय बीतत हे त सुने रहा, जे पाप करथे तेला नरक भोगना पड़थे। अब मैं तो अच्छा करम करे हंव, भगवान के कथा सुने त इहाँ आ गे। तब एक दिन पार्वती के सेवा करत करत पार्वती मैया ल पूछे लगे, माँ, मैं हा कोन जनी का करम करे हंव त ब्राह्मण योनि में जनम धरे हंव। करम बिगड़ गे, पति नहीं मिलिस त आचरण बिगड़ गे रहिस, लेकिन भगवत कथा प्राप्त होइस नी, त तोर चरण कमल के दासी बने हंव, हे नी? अब मोर पति हा तो जीवन भर भगवान के नाम नहीं लिस, बाम्हन घर जनम धर के वेद पुराण नहीं पढ़िस, त कोन जनी वो कहाँ गे होही वो? कहे लगे पार्वती कथे, बेटी, वो पिचास बन गे, पिचास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विंध्याचल पर्वत में भटकत हे, न खाना मिले, न पियना मिले, हवा ल पी जियत। अइसे किहिस तब तो दुख होगे गा, हे भगवान, हे नी? रोइस तब कहे लग गे, माता जी, ओकर उद्धार के कोई कारण बता देते हो। मोर पति हे, मोर बिहाता हे, अब मैं इहाँ तोर चरण सेवा दासी बन गे, तोर से सुख भोगत हंव। त मोर धर्म बनथे कि मोर पति हा, हे नी, नरक मत भोगे, कृपा कर देते। कहे लगे, बहिनी, कृपा मैं कर दूं, लेकिन ओला कथा सुने लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पिचास ला कोन कथा सुनाही? त एको झन ला कहि देवो कि हमला कति त हमन नी जातेन दादा। मइनसे ल सुनाए बर थोड़ा मुश्किल जाथे ता, भूत परेत ला। वो पिचास योनि बन गे विंध्याचल पर्वत में, अउ ओला कथा सुना दिही त कोन? शिव पुराण के कथा सुनही नी, त पिचास योनि ले ओला मुक्ति मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो एको झन तो खोज देते दाई कथा सुनइया। तब हाथ जोड़ी पार्वती मैया के निवेदन करे लगे, कोन हा? कोन हा? चैती हे, चंचुला माता चरण पकड़े हे, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। ले बेटी, दया कर देथंव। त वो कथा सुनाए बर शिव पुराण के कोन ला बलाए लग गे? तुमरू नाम के गंधर्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तुमरू जी कोन हे? नारद के मितान हे दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नारद जी बीना करताल धर के नारायण के नाम जाप करथे, तइसने तुमरू नाम के गंधर्व हा तमुरा धर के, ओकर मुंह घोड़ा बरोबर हे, घोड़ा मुंह के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तमुरा धरे हे, अउ शिव जी परम यश गान करथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तुमरू नाम के गंधर्व ल बलाए लग गे। तुमरू के याद करिस तब तो प्रकट होगे तुमरू, प्रणाम माता जी। कइसे याद करे हो? कहे लगे, बेटा, ते शिव जी के अनन्य भगत अस, सही नी? हाँ, अब मैं तोला एक ठन काम देत हूँ। कइसे? एकर पति पिचास योनि में भटकत हे। हाँ, बिंदुक नाम के ब्राह्मण हे, ते पिचास बन गे। अब पिचास बन के विंध्याचल पर्वत में भटकत हे, वो जीव आत्मा ल मुक्ति देना हे। अब मुक्ति देना हे, एकरे सेती मैं तोला बलाए हूँ। ते शिव जी परम यश गान वाला हस, त शिव पुराण के कथा ओकरे कर बोलबे। कथे, दाई, मइनसे होते त ओला बइठार के सुनातेंव। वो पिचास ला काला, वो तो मैं कथा शुरू करहूँ, मुही ल झड़क दिही वो। पिचास हे, ओकर का ठिकाना हे? कथे, बेटा, तोर में भक्ति अउ शक्ति, कइसे? भगवान के अनुसरण करत हस, कथा भागवत बोलत हस, शिव जी के आराधना करत हस, त तोर में भक्ति शक्ति हे, अपन शक्ति से ओला बंधन करबे अउ ओला बइठार के कथा श्रवण कराना हे। त ये कथा अइसे, जियत हन ते मन तो तरबे करबो, मर गे ते जीव आत्मा घलो तरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे भटकत हे तहू तर जाही। हाँ, कतको खूंखार जीव हे ते तर जाही कथा मा, ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती कथा के आयोजन होथे। हमन तो जियइया मन तो सुनत हन, तरबेच करबो, अलग बात हे, हे नी? लेकिन नी दिखे ते आए कि नहीं आए? आए रथे हो, सबके निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदव किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। अउ सबो कृपा होथे, तब अइसने कथा के आयोजन होथे। सब गांव देवी देवता के, 33 करोड़ देवी देवता, भूत परेत परी मसान सब आथे दादा, अउ सब आही कथा, चलो रे, मसानो गड्ढा ल नेवता परे, वहू मन आही बिचारा मन। हाँ, कन्हो कन्हो कर खड़े होही। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास सबके वंदना करे ना, अउ सबके वंदना करे तब रामायण सफल होइस भाई, नहीं तो नहीं हो पाती ये बात, कोई ना कोई बाधा आ जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मानवता ला हमला सीख देथे तुलसीदास जी, देखव अपन काम बनाव भैया, अपन प्रणाम कराव, हे नी? हाँ, अपन काम बन जाए, हमला बड़े पर बने से का मतलब? ये दुनिया में नाव करथे, उही जीथे। बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान, जे नवथे नहीं ते जीथे, अउ जे अड़े रथे नहीं ते जर मूल उखन जथे। हवा करे चलथे त बांस नव जथे, वो रेच रथे बिचारा। अउ कोठा रुख हम नहीं नवेंगे कथे, वो जर मूल उखन के फेंका जथे। हाँ, तुमरू नाम के गंधर्व ल कथे, बेटा, तोर में भक्ति शक्ति हे, शक्ति से बांध देबे, भक्ति से कथा श्रवण करवा देबे, वो ओकर जीव उद्धार तो हो जाए। कथे, हाँ प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, किहिस, माता जी के आराधना करिस, धरिस तमोरा करताल धरे हे पाछू में। हाँ, वो दासी चंचला चले लग गे। हाँ, चल बेटी किहिन, अब चलेन दोनों झन विंध्याचल पर्वत के रास्ता पकड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चले जात रहा त संत महात्मा मन देखे तुमरू ला। अउ पाछू में, हाँ, सखी रहा हे कोन? पार्वती मैया चंचला। कहाँ जात हो महाराज? कथे विंध्याचल पर्वत जात हन। काबर? कथे शिव पुराण कथा बोले बर। त उहाँ कोन कथा करवात हे? कथा ल मैं बोलहूँ, करइया एदे हरे, अउ सुनइया उहिचे घूमत हे। कोन हे, का नाम हे? कथे पिचास हे ओहा। ए बाबा, एला मरे बर भाए हे जी। पिचास कोनो कथा श्रवण करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे भैया, एकर पति हे, हे नी? अब पिचास योनि में भटकत हे, ओला मुक्ति दे बर माता पार्वती का आदेश हे, हे नी? अब माता पार्वती का आदेश, एकरे सेती मैं कथा श्रवण करे ल जात हँव। हमू मन कथा सुने ल जातेन महाराज, लेकिन वो पिचास के सेती हमरे प्राण निकल जाही, कहाँ जाओ? अरे कथा होही भैया, आहू, हम नेवता देथन तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचिन उहाँ त सुनसान, कोई नहीं है, पिचास के भय में कोई जीव नहीं आय उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा दुख होगे, सुन सन्नाटा छाय हे बेटी, इही स्थान में तोर पति रथे, अइसे ही तब देखत हे, है नी? भयंकर शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भयंकर शरीर आवाज गरजना करते हुए पहुंची, कहे लगे, बेटी, इही तोर पति हे। देख, जीवन भर कुकर्म करबे नहीं, तेला कइसने भगवान गति देथे। चंचला के आंख में आंसू आए लाग गे, वाह। देख तो मनुष्य योनि में कतका सुंदर दिखत रहे हो महाराज। वो तन ला पाप खराब कर डारे, त देखव, है नी, कइसे भटकत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी के मन में दुख होए लगे, वो पिचास लगत, "अरे पिचास, सावधान हो, बइठ जा, है नी, नहीं त एक मंतर मारहूं तोर खाना दाना बंद हो जाही।" ये तो गुरु हे ना, तुम्हरो शिव जी के चेला हे, शिव जी के नाम जाप कर दे, जतको मंतर हे ते सफल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जतका मंतर हे ते सब शंकर जी के, उही जगत गुरु हे। देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, है नी? मइनसे मन के गुरु व्यास नारायण, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी के मंतर हे, जतका दुनिया में हे ते, जतका तंत्र मंत्र हे नी, सब शंकर जी के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अरे तो परम भगत हे शिव जी के, तुम्बरु नाम के गंधर्व। कहे लगे, पिचास योनि भटकत हस, तोला मुक्ति दे बर आए। अब बइठ जा। काला बइठे हा, हलचल करइया, कभू खाए नहीं हे, ते एकरे धार दौड़े धरे। तइस मंत्र तंत्र मारिस गा, है नी? हाँ, आखा बांधो, पाखा बांधो कहा। ये गुरु जी, है नी? हाँ। बांधो दसो द्वार, गुरु बांधी, चेला बांधी, सहो कोन द्वार, भूत सके न परेत, मरी सके न मसान, जादू के बिल बांधो, मोर बांधे, मोर गुरु बांधे, कहि के ये पिचास बंधा जाय के छीत दी ददा, काला पीला चावल छीत दी, बंधा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांध दी, बइठ गे पिचास, खाना दाना नहीं मिली, सोच पाए बइठ जा। ये मंत्र में पावर हे, ओला बांध देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांध दी पिचास, अब भाई स्थिति खराब होगे, ओकर कहाँ जाए सके, बइठे रह, ध्यान लगा कथा सुन। ये, अब शिव जी कथा बोले शुरू कर दिस प्रारंभ। अब बंधाए ते कहाँ जाही भाई? सोच भाई बइठे हे, सुनत, त श्रवण मात्र से, कइसे? वो पिचास के मन ह कहाँ लगे? केवल कान में ओकर आवाज तो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रवण, अब धीरे धीरे बने लागिस गा। भगवान के कथा कतेल बने नहीं लागी। अब बइठे त सुनबेच करबे ते। कइसे? धीरे धीरे, हाँ, मन ह रसक गिस तहन एकटक होगे, ध्यान लगाना, लिबलिबाना घलोक बंद होगे, अइसे देखतेच। ओमन लिब लाभ नहीं करे, हमन ल झपाए बीमारी। आई, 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 आई। एक कनी होथे तहन मुदाए ल धरथे। कइसे? हाँ। अइसने बादर हो जाथे, कई झन तो गोदरी चद्दर धर के सुत देथे, नहीं आए। कइसे? ये शरीर बड़ा दुखदाई हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा, अच्छा समय में अब धोखा देन धरथे। ये पिचास ल बांध दी, बइठ के कथा चलत हे, अउ कथा चलिस नहीं, तब मुक्ति मिल गे ओला, देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुक्ति मिली तब पिचास योनि से प्राण निकलिस नहीं, तब शिव गण मन ओला धर के लेके कहाँ? कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। मैं सराना तिहारी हो, मैं सराना तिहारी, तिहारी, मैं सराना तिहारी, मैं सराना तिहारी हो, मैं सराना तिहारी, तिहारी, मैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब पिचास योनि धर के लेगिन हे, शिव जी कहे लगे, बेटा, शिव पुराण मन क्रम वचन से सुने, मोर कथा श्रवण करे त जा, आज ले मोर गन बन के रबे। ये कइसे? वो बिंदुक नाम के ब्राह्मण शिव जी गन बन गे, है नी? अउ चंचला पार्वती मैया के दासी बनी। देखव, ये प्रमाणित करत हे, कथा श्रवण करबे, हाँ, तो भगवान के शरण में तोला सेवा मिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मानव तन अबकी बार, है नी, बड़े भाग, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। तो मानव तन पाए हो, तेला सार्थक बनाओ। अउ सार्थक बनाए बर इही इही जगह हरे, कथा श्रवण करव, भगवान के पूजा पाठ करव, भगवान के भक्ति मन लगाव, बस इही तो कारण हे जीवन ला सार्थक बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजाए भजन, फिर आज हनुमान जी जन्म कथा ओर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर जेकर राम कथा होथे उही रखवारी दादा। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। त जेकर राम कथा होथे, सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे, ओकर ठेका हे राम कथा करवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के मन आनंद हो जाए, झूम जा, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग है नी। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अरे भस्मासुर राक्षस, भस्मासुर राक्षस तपस्या किए भैया, तपस्या किए भैया। शंकर भोला को, शंकर भोला को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो सुंदर भस्मासुर नाम के राक्षस रहा, तो शिव जी के आराधना करे लग गे अउ तपस्या में लीन होइस तो शिव जी प्रकट हो गे। भोलेनाथ बड़ा दयालु देवता हे, कहींच नहीं हे, एक लोटा जल ला तो रुको दे, एक लोटा जल, समस्या खत्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी शिव भक्ति अतका बढ़े हे, है नी, इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। हमर करवार साफ कर रहिस हो। अरे देखो न भैया, मैं पानी टांकी वाला हूँ यार, मन तो आगी बारत हे कहीं। कइसे? सम्मार के दिन इतना दिया बरथे नहीं, शंकर जी चरचरा जात। पहले एको ठन बार के बार दिन ते बार दिन। अब अभी शिव भक्ति अतका बढ़े हे, जब ले प्रदीप मिश्रा हे तब ले इतना दिया बरत हे सम्मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज काम नहीं रहना है रे, आज शंकर जी के मंदिर में जाना है, बफर सिस्टम है कहे। ते दिया बार के लहुटे तो 36 हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम पशु झलोक माथा टेकथे, कतका भक्ति बढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात है दादा। तो शिव जी पर प्रसन्न हो गे, शिव जी डमरू त्रिशूल धर के खड़े हो गे। काकर करा? भस्मासुर करा। मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। भस्मासुर कथे प्रभु, है नी, एके वरदान दे मोला, मैं मरव झन किहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरव झन, अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, जनम लेथे ते मरथे, तोर ददा बाबा मर गे ते काला बांच गे। अब मैं महाकाल हूँ, सब ला तो नहीं, काल के ग्रास में मैं ही डालता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनम लेते मरे लाग, त मैं मरी जाऊं महाराज? कथे हव, तोर ददा बाबा नहीं मरिस ते काला, है नी, काला बांच गे, सब मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लोक के नाम मृत्यु लोक, त मैं मरी जाऊं का? कथे हव, त अइसे वरदान दे त कोनो मोर सन लागे झन, है नी? हाँ, अइसे वरदान दे मोला। शंकर जी भस्म कड़ा पहिर रहा है, कड़ा ल कथे दे धर, ये भस्म कड़ा ल धर, अउ जेकर मुड़ी मढ़ा देबे नी, वो जल के राख हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भस्मासुर कथे, कड़ा ल मैं का करहूं गा? अतका दिन ले तपस्या करे ते ये कड़ा बरे, ओला मैं बनवा डारतेंव। अरे साधारण कड़ा नहीं हो रे, जेकर मुड़ी मढ़ा देबे, वो जल के राख हो जाय। त वो कड़ा कहाँ से बने? शंकर जी के आंसू से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन बेटी नेत्र से निकालिस कोन हा? शंकर जी। गजानन अउ षडानन दोनों झन बहिनी बर रोइन नी, त शिव जी अपन आंख के लोचन निकाल के जमीन में पटक दिस। आंख के लोचन, सिलोचन, अरे चिपरा हो। अब गांजा पिए हे, गर्मी फेंक दे शंकर जी के। कई दिन ले तपस्या में बइठइया हे बिचारा। त आँख के लोचा ल निकाल के जमीन में फेंक दिस, अउ जमीन में फेंकिस त दू झन कन्या हो गे। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। कन्या प्रगट हो गे, कन्या प्रगट होइस ना, तेला मांगे बर कोन आगे? सुनैना अउ सुलोचना, ये दो कन्या शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ होइन ते मन पाछू आइन, सांप डेढ़ू मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव पुराण में अउ पुत्री पुत्र हे, हे नी? ओला के बाद दू झन कन्या होइस, दू झन पुत्र षडानन अउ गजानन। अउ बड़े बेटी के नाम, सुन, कन्या मोला दे देते महाराज। मोर अंगना में बेटी नहीं हे, अउ जेकर घर में बेटी नहीं हे नी, तो अंगना, हाँ, अपवित्र माने जाथे, उन्हें कन्यादान करना जरूरी। देखव, कतका विधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर घर में बेटी नहीं हे ना, त एक ठन अउ विधान बताए हे। हाँ, सबके घर में तुलसी के बिरवा हे का? हे नी? तुलसी सब घर में। तब देवउठनी के दिन तुलसी ल बेटी मान ले अउ सालिक भगवान ला दमांद अउ कन्यादान कर दे, तोर अंगना पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। ओला दमांद बना दे सालिक भगवान, अउ सालिक भगवान असन दमांद मिलही, नानमुन बात हे? कइसे? ये मंदहा दारू ल पाथे ते मन, "ई जोरदार हे हमर दमांद बहिनी," अइसे कहा। आय पीठे मोला 500 देथे, अउ मोला घूस देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सालिक भगवान असन दमांद मिलही, नानमुन बात हे? कइसे? अउ तुलसी महारानी बरोबर बेटी, साक्षात लक्ष्मी, अउ घर में ही लगाव। आजकल बड़ विचित्र हे। गंवई गांव के मन तो बने लगाबे करथन, शहर के मन ला देखबे ना, वो हम मनी प्लांट लगा रथे। बंगला पान सही पइसा ही तोर ददा ला ही, संवत लक्ष्मी तेला पूजा नहीं कर सकत हस, हे नी? अब वो नार बिहान ला चढ़ाबे तहन लक्ष्मी आ गई, ये तो आदत के खराब हे हमर मन। कइसे? पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीरा परे। काला लगाना हे तेला तोला होश नहीं हे। एकर से वैज्ञानिक कारण में घलो फायदा हे, धार्मिक कारण में घलो फायदा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर सबले बड़े देवी हे। हाँ, कइसे? अब एकर आराधना सुबह ले एकर दर्शन होगे, त सबो देवी देवता के दर्शन होगे, समझ जाओ। पानी रुकोबे अउ सूंघबे तब कई ठन, हे नी? हाँ, बीमारी हे तेकर नाश होथे, नानमुन बात हे, विज्ञान घलो एला, हाँ, प्रमाणित कर दे, हे नी? जतका भी दवाई बूटी सब एकरे से बनत हे। अब ये चीज ला पहिली हमर पुरखा मन उपयोग करे, घर में तुलसी के बिरवा लगा दे, कोई प्रकार के दुख नहीं आय, कलेश नहीं आय, लक्ष्मी के निवास होही, पानी रुकोबे ओकर से ऑक्सीजन निकलही, तेहा हमर शरीर बर फायदा हे। त वो ला नहीं, अइसे बोतल में कोच के रखे, अउ लमाए रही, खिड़की तीर में ज्यादा राखथों, अइसे लामही दई तहन पइसा झिकही कहि, पइसा झिकही तो बबल तीर हो। ये सब दुख के कारण हे आदमी के। हमन हा नाना प्रपंच में भुलाए हन आजकल गा, त गा, हे नी? जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, लालच में नहीं आए भाई। परोपकार करना सीखो, धर्म काम करना सीखो, दूसरा के हित करे बर सीखो, अउ हित करबे तहन खुदे आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मुसलमान ला मानना पड़ गे अकबर ला, एकर महत्व ला। अब पाँव परना पड़िस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? माता के दरबार जाना पड़ गे, छत्र चढ़ाना पड़ गे ओला। नानमुन बात हे, देवी देवता कोई मामूली का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कृपा हो तेरी, अउ नाराज हो सोच ले रथे। नाराज करना च नहीं हमला भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीरबल हा पंडित हे, अकबर हा मुसलमान हे। अब एक दिन जात रहय भ्रमण करे दोनों झन, अउ जात रहय ता तुलसी जागे रहय गा, अउ जागे रहय तेला पाँव परे, प्रणाम। ये देखे, अरे मैं बात बोलत हँव तेला सुने नहीं, अउ जेला पाथे तेला पाँव परथे, घास फूस ला परा के उखाने अउ फेंक दे। फेर पाँव परे दूसरा जगह, फेर उखानिस अउ फेंक दे। बीरबल अच्छा नहीं लगिस, अरे ये हमर इष्ट देवी हे, अउ पाँव परथों, मैं पाँव परथों, एकर का जात हे, उखान के फेंक देथे, गुस्सिया गे बीरबल, हे नी? अब घूमे ल जात रहय, अउ तुलसी ल पाँव परे तेला उखान के फेंक दे। अउ एक जगह गिस ता केवास फरे रहय कस, केवांस वो खजवाथे वो, हमर जंगल डहर जादा रथे। रट रट ले पाके रहे केवांस गा, उही जाके पाँव पर दिस बीरबल। ले तो एला कइसे करबे कहि। अरे, जिसके पाते उसको पाँव परते हो कहिके, वो झिकिस गा, वो तो केवांस काला उठानी हो। कइसे? अउ पाके रहा, जब हलइस हे, भर भर ले ओकर ऊपर लग गे गा। एक कनी होइस तहन शुरू होइस वो खजरी। त गा, खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई। त अल्लर हो गे, कल, अरे, बीरबल क्या हो रहा है कथे? ते तो हमर देवता ल जेला परथे तेला उखानथस महाराज। कइसे? ते उखान के फेंक दे, वो देवी नाराज हो गे। अब तो नी बाँचे, बकला कोदरत ले खजवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मैं तेरे देवी पाँव परता हूँ भैया, बने त कर दे मोला। कथे बने कर दे वाला नहीं है, एकर दवाई च नहीं है। किली बिली होन दे किहिस ओला। फोरत परत ले, ओ, कोकमई के मारे नी, फूल गे गा। वो तो खजवाथे अब्बड़ केवांस। अरे कइसनो कर भैया, तोर पाँव परत हों, तोर देवी पाँव परत हों, मोला बने त कर दे, मैं तुलसी के बिरवा लगवाहूँ किहिस। हाँ, मोर घर में लगवाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते एके ठन में चीज होथे महाराज, ये दूध दही रुकोबे ते में शांत नहीं होय। त कइसे? कामे शांत होय? दूध दही में नहीं होय, कथे हाँ, हाँ। त कामे? गोबर ल फट फट ले, अउ घोर अउ में पुड़। मनमाने गाय गोबर ल टंकी में घोरवाइस, अउ ओला चिभोरे चिभोरे करिस, तोर खजरी के मेटात नहीं, नीचे बुड़े रखिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? नानमुन बात हे। हाँ, गाय के गोबर के घलोक सम्मान करिस अउ तुलसी के बिरवा के घलोक सम्मान करिस। देखव भाई, मानव तन पाए हन त सबके सम्मान करव। हम काकरो अपमान नहीं करबो त हमर काबर अनहित होही, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो हरे, राम कहो या कृष्ण कहो, अब रहीम कहो, भगवान तो एक अपन अपन माने तरीका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भस्मासुर कथे, महाराज मोला भस्म कड़ा ल दे दे। अब भस्म कड़ा ल का करहूं, त आंसू से बने हे वो कड़ा, है नी? शेष नारायण मांगिस ना दोनों कन्या ला, त शिव जी के नेत्र से आंसू निकल गे, बेटी ल बिदा करत हे। माता मन रोथे तब छोकरा रहे तोरो आंसू निकल गे। रो डारिस गा, त शिव जी के एक आंख से आंसू गिरिस ते मुंदरी बन गे, अउ एक आंख से आंसू गिरिस ते ह भस्म कड़ा। एला देखत रहय शेष नारायण। शेष नारायण कथे, महाराज, बेटी ल त बांट डारे, ते जन्मदाता पिता हस, अब मोला दे दे, त मैं धर्म के पिता बन गेंव। त धर्म के पिता बन गेंव, त एक काम कर, ये दुख ल घलोक बांटबो। ये मुंदरी ल मोला दे, अउ भस्म कड़ा के दुख ल ते भोगबे। मुंदरी ल शेष नारायण लेगे, अउ भस्म कड़ा ल शिव जी राखे। त अपन दुख ल अपनेच भोगही का? तब ये दुख से बने हे वो कड़ा, है नी? जे धारण करही तेला दुख होही। ये त भस्म कड़ा ल दे दिस शिव जी, ले ने दुख से बने हे, तिही भोगे कहिके। देख, देख, अपन दुख ल अपनेच ल भोगे लागही का? अउ भस्म कड़ा ल हेरिस अउ भस्मासुर ल दे दिस गा, ये ले धर, एला अइसे किहिस हे, भस्म कड़ा ल कथे, एला मैं का करंव रे? ये नानमुन कड़ा नहीं होय रे, जेकर मुड़ी मढ़ा देबे नी, वो जल के राख हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राक्षस हे दादा, राक्षस कथे, ये भस्म कड़ा हे, अउ भस्म कड़ा हे, अउ ते देत हस महाराज, अतका दिन ले मैं तपस्या करे हूँ, अब कड़ा ल धर के थोरे जाहूँ हम। हम पेट्रिकल करबो किहिस। त का पेट्रिकल? एक काम कर, ते अउ मैं हवन, अउ ते वरदान दे, जेकर मुड़ी मढ़ाबो तब जल के राख हो जाही कहिके। त तोर मुड़ी मढ़ाहूं किहिस ओ। अउ तोर मुड़ी मढ़ाहूं किहिस, शिव जी कथे तो का, मैं वरदान दे, मोही जलाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगई भागे लगे भोलेनाथ, ये कुदात हे का कोन हा? भस्मासुर हा। तग, अरे रुक ना, मढ़ान तो दे। शिव जी कथे, मैं वरदान दे, मोरे जंजाल हो गे। भागे लगे शिव जी हा। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना, माया के नगरी जंजाल हो गे ना, ओ माया के नगरी जंजाल हो गे ना, माया के नगरी जंजाल हो गे ना। कइसे? शिव जी दौड़े लगे, भस्मासुर कड़ा ल पहिरे हे, दौड़ात हे। शिव जी कथे, "कहाँ जा?" ये सर में मढ़ा दिही, जल के राख हो जाहूं, मैं वरदान दे हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दौड़ते दौड़ते एक साजक वृक्ष रहा, पेड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहां रहा खोर्रा, वो खोर्रा मुड़ी ल डार दिस गा, अउ खोर्रा मुड़ी ल डारिस अउ चमचम ले साजा रूख ल पकड़ लिस। हे नी? पकड़िस तब ये जाके ये धार छियात, ये धार छियात त शिव जी कहा, "एती छियाबे ते आगी नी बरे रे, मुड़ी मढ़ाबे तब जलही, अंते तंते छियाबे त थोरे बरही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब बटन रही तेल चपकबे त लट्टू बरही, त बोर्ड ले छी देबे थोरे बर जाही। अइसे कहा शिव जी। त ये भस्मासुर कथे, "कतका जुवार ले मुड़ी ल डार रबे, अकबकाबे त निकलबे नहीं," किहिस। अब भसरंग ले मुड़ी ल डारिस त खोर्रा म रहे का लोकटा माछी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदरस के बरोबर रथे लमई। हे नी? अब ये जटा जूट वाला हे, शंकर जी भसरंग ले खुसरिस त जटा म कोचकई होगे गा, अउ कोचकई होइस त रसा बोहात हे। अउ रसा बोहाइस त चांटी शंकर जी, मंदरस ला पाबे त बने लागही नी। अउ ये गांजा पियइया हे बेचारा, करू करू कसल खवइया हे। अउ मंदरस मिलिस नी, शिव जी कथे, "अरे, इहाँ चांटे ल मिले त अउ काला निकलहूं," किहिस। कतक जुवार ले रही वो मंदरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ठई चारा, ठई पानी, इहाँ चांटे बर मिलत हे, अउ काला निकलहूं? ये तो मंदरस हे, कतका जुवार नहीं निकलबे। हाँ, वो कतक जुवार ले रही रसा, लमई के हाथ ले दिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चांटी देखिस तब अकबका के शिव जी कथे, "कतक जुवार ले इहाँ मुड़ी ल डार रहूं, ये टरत नहीं हे, मोला मुड़ी निकालत बनत नहीं, अउ निकाले फेर आगी बरिस, कइसे करंव?" शिव जी महाराज आराधना करे लगे, काकर आराधना करत हे नी? हाँ। आराधना करे लगे भगवान नारायण के, "प्रभु कृपा कर देतेव, कइसनो करके मोर प्राण ल बचा देतेव।" तब तो विष्णु जी का आसन डोले लगे, शेष के सैया में भगवान नारायण शयन करे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। विष्णु जी का आसन डोले लगे, लक्ष्मी मैया कथे, "प्रभु, काबर डोलात हव आसन ला? ये आसन ला मैं नहीं डोलात हवं।" त कइसे? शंकर जी संकट पड़ गे हे, दुनिया के संकट हरइया हे, अब ओला का संकट पड़ गे, का बतावं? कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे। वो साजा रूख में मुड़ी ल डार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई काबर? कथे वरदान दे दिस तेकर बर। यहू बड़ विचित्र वरदान देवइया हे दाई। कइसे? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। शंकर जी कर कहीं नहीं हे, के सही दिखथे, लेकिन देने वाला वही हे दादा। अवघड़ दानी कथे ओला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये नी, शंकर जी वरदान दे दिस भस्म कड़ा के, अउ जेकर मुड़ी मढ़ाबे त जल के राख हो जाही किहिस ओ, त वो राक्षस ओकरे मुड़ी मढ़ाए बर दाई, वहू तो कहा राक्षस दाई। जिही वरदान दिही तेकरे मुड़ी मढ़ाए ल दौड़ही। अब कइसे करबे भाई, फंस गे शंकर जी। अब मोला जाए लाग, झन जा दाई, तोरे मुड़ी मढ़ा दिही। वो तो तोला परम दुश्मन मानथे। शंकर जी वरदान दिस तेकर मुड़ी में ल नी छोड़त हे, त विष्णु जी तोला परम दुश्मन मानथे, राक्षस मन। तोला छोड़ही, मत जा ते। आगी बर जाही, वो साजा रूख में मुड़ी ल डारिस, ते कहाँ डारबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खोर्रा मिल गे, तुहाँ मुड़ी ल डार दे हे, ते कहाँ भागबे? अइसे किहिस नी, तब कथे, रूप रंग ला बदल के नी जाहूं वो, त एक काम कर, कइसे? सुंदरता में, हे नी, राक्षस मन मोहित हो जाथे महाराज। त एक काम कर, ते मईलोगन बन जा किहिस। अरे टारवो हम धोती बंगाली वाला, अब कहाँ काम वो लुगरा का, अरे मैं पहिरा देथों, तोला का करे बर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी जी श्रृंगार करे लगे काका, विष्णु जी के, हाँ, धोती पहिरा दे, लुगरा पहिरा दिस, कचनी काट दिस, मुंह ढांक दिस, तागा। अप टू डेट, माता मन का संभरथे, तइसने संभरा दिस। तागा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया। जी महाराज, अब आकाश मार्ग म चले जात हे। कहाँ? वो भस्मासुर जेकरा शिव जी के, हाँ, इंतजार करत हे, कब मुड़ी निकालत हे, जला के राख करंव। उही करा भाई माया के प्रकोप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान हा माया ल कहाँ राखथे? अपन आँखी के पलक, पलक ल अइसे देख दिस नहीं त माया के रचना होगे, अउ पलक ल झपक दिस नहीं त माया हट गे। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। योग माया ओकर पलक में निवास करथे। ओला अपन पलक में नचाथे, वो नानमुन बात हे। कइसे? अउ उही माया में हमन नाचत हन, अउ माया ला भगवान नचाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे माया के निर्माण करिस तब अतका सुंदरी कन्या बन के उहाँ पहुंच गे। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, अउ आकाश मार्ग से अप्सरा बरोबर वो उतरे लग गे गा उही करा। कोन हे? विष्णु जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अप्सरा बरोबर उतरत हे, पाँव कदम रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छम छम पायल बाजत उतरे लग गे, देखिस गा का, वो तो माया, माया के बात हे दादा। देखिस हे शिव जी ल भुला गे, वो छोकरी ल देख के मोहा गे, कथे, "अरे सुंदरी, ये अप्सरा उतरत हे देवलोक से।" कइसे? अब ओकरे कर जाके वो कहे लगे, "सुंदरी, कहाँ से आई हो?" कथे, "समझ गे, रोगहा मरबे ते हकीस को। मैं अप्सरा हूँ, देवलोक के अप्सरा, नृत्यांगना।" अब वो कन्या ल देख के कहे लग गे, "ते मोर से विवाह कर लेते, एक खसरा जनम के नहाए नहीं ते।" कहे लगे, "मैं रे के रे तोरे विवाह कर लूँ, मैं आई नहीं अप्सरा हूँ, नृत्यांगना हूँ, अब मैं प्रतिज्ञा करे हूँ, जे मोला नृत्य म पराजय कर दिही, ओकरे संग में मोर विवाह होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य म जे मोला पराजय कर दिही ना, हरा दिही मोला नाच गान में, उही पुरुष संग में विवाह करहूँ। नाचे ला आथे तोला? हव कहा। काबर मन ह फंसे हे ते वो नी आय तब हो हव। जे राती मटर करिया कोनो गाना बजना जानही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राक्षस कहे लगे, "मैं तोर से विवाह करना चाहत हूँ।" वो विश्व सुंदरी बने रहा विष्णु जी ते कथे, "अरे मोला नृत्य म हरा दिही, पराजय कर दिही, तिल विवाह करूँ, एरे केरे तोरे विवाह कर दूँ।" नाचे बर आथे, हौज का है, गाना गाए ला आथे, हौज, चल तो गाना गा। नहीं भाई, ते पहली गा के ही सुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो विष्णु जी शुरू करे लग गे गा, क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखिया तरस गई, अखिया तरस गई, कहाँ हो संवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ता धिनी ना, ना धिनी ना, ना, नृत्य चलत हे, अब घेरी बेरी हे, पहिली डांसर मन अइसे टांगे हे दा। अब अइसे टांगे अउ घूमे गा, त ये ला करे, ओला करे, त ये हा एके ठन हाथ ला करे एला। एमे भस्म कड़ा रहा, एला अइसे अइसे करे, अइसे कर, हाँ, आगी बढ़ जाही का। जाने तो कहा ध्यान रखे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर के, अब घेरी बेरी अइसे अइसे करी त ध्यान भटक गे गा। ले ना जल्दी नाच, नाचे ला आथे कथा सब नहीं आए तो लाओ कहीं। अब घेरी बेरी जोश में अइसे कर पारिस गा। एक घांव जइसे माढ़िस हे, वो तो शंकर जी कहे रहा, जेकर मुड़ी मढ़ाबे जल के राख हो जाही, अपने मुड़ी मढ़ा पारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख हो गे भस्मासुर, वो कड़ा रहा ते ठड़न ले गिर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कड़ा गिरिस हे जल के राख होइस नी, विष्णु बर रहा, विष्णु जी कथे, हाँ, जा, अजरहा मर जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में आसक्त हो गे, वो जीव के नाश हो गे, समझ जा। कइसे? जल के राख हो गे, कड़ा ल धरिस हे, अउ कड़ा ल धर के पहुंच गे काकर करा, वो साजा रूप में मुड़ी डारे हे तेकर कर। शिव जी कहे लग गे, भोलेनाथ, अरे बाहर तो निकलो। वाह, मैं नहीं निकलंव। अच्छा छोकरी बन के चिल्लात, अब मुड़ी निकालहूं तहन आगी बारे बर। कथे वो मर गे महाराज, ओकर नाश हो गे। अरे निकलो तो बाहर। नहीं, मैं नहीं निकलंव। अब निकलहूं तहन मुड़ी मढ़ाबे अउ जल के राख होहूं। कइसे? अरे भगवान विष्णु कसम हे महाराज, निकलो, ओकर समाप्त हो गे। वो जल के राख हो गे, भगवान नारायण के कसम। शिव जी सोचे लग गे, ये राक्षस मन तो भूल से विष्णु जी कसम नहीं खाए, काबर ओला परम दुश्मन मान। अब ये विष्णु कसम खवैया कोन हे दादा? हाँ, जरूर दूसरा हे तब। अउ डरे बले निकलिस गा, अउ निकल के देखथे त अति सुंदरी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या ल देखिस अउ शंकर जी मोहा गे, देख, पार्वती भुला गे, शंकर जी वो छोकरी मोहा गे, सटर चटर। अरे दास रे कहाथे। शंकर जी के माया में, है नी, नी फंसे ते मोह फंस गे दादा, नानमुन बात हे। भगवान के माया कोन कोन ला नचा दिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। विष्णु जी मोहनी बर रहिस तेकर ऊपर मोहा गे, अउ देखिस विष्णु जी एकटक, विष्णु जी नहीं समझ गे गा, यहाँ ये नेत खात बिगड़त हे का। अब भागे ल धरिस वा, अउ छोकरी भागे ल धरिस त यहू तो जझरंगा हे, शंकर जी, ये रुक ना, ये यहू दौड़िस। हाँ, अउ रुकिस तहन ये दौड़े ल धरिस, अउ दौड़िस तहन यहू दौड़िस दादा। तो शंकर जी ये कदम म दौड़ाइस। दौड़िस हे, अउ विष्णु जी छोकरी बर रहत तेला, हाँ, काबा भर पोटार डारिस दादा। अउ पोटारिस अउ कइसे कथे, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ कहा। देख, शंकर जी मोहा गे ओकर माया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ। विष्णु जी कथे, "बाबा, मैं एकरे प्राण बचाए बर मैं ह, है नी, कन्या बने, अउ कन्या के रूप धारण करे त ये जंजाल में फंस गे, जे काम में विजय पाए हे ते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे पकड़े हे, ओकर सुंदरता ल देख के मुग्ध हो गे, शिव जी के शरीर के शक्ति गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर के शक्ति क्षीण हो गे, अउ पकड़े हे, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ। हाँ, विष्णु जी कथे, "आँखी ल तो उघार, आँख मुंदा कतार के किहिस वा।" विष्णु जी कथे, "नारी बने रहूं त नी बने, गड़बड़ हे दादा।" तब तो चक्र सुदर्शन चतुर्भुज में प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, है नी? प्रकट होइस, आँखी ल उघार, आँखी ल उघार के देखथे विष्णु जी घबरा गे, लजा गे गा शंकर जी, "ते कइसे आए जी?" कथे, "तोही ल बचाए बर आए हंव, तमाशा करत हस।" कइसे? ते कहत रहे अभी पार्वती ल बड़की अउ तोला छोटकी राखहूँ कहिके, मोला छोटकी राखबे का? अइसे किहिस गा। शंकर जी शरमा गे, अब का जानन जी हमन ते माईलोगन बन के आए हे, माईलोगन बन के आए त तो तोर मुड़ी डार रहे ते निकले, नी त कतका दिन ले डारे रहते सजा रूप में ते। कइसे? अब एक नारी के सुंदरता मुग्ध हो गे, अइसे किहिस, अब गलती हो गे महाराज, हाँ त जा, मैं श्राप देत हंव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नारी के रहत ले एक नारी के सुंदरता मुग्ध हो गे, शरीर के शक्ति क्षीण कर दे, त मैं श्राप हे, अगले जनम में ते बानर योनि धारण करबे, बानर, बानर बनबे, अउ बाल ब्रह्मचारी रहिबे, अउ तोर बेंदरी वेंदरी नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल ब्रह्मचारी रहिबे कथे। अब का करूं भाई, गलती हो गे। कइसे? त्रेता में जनम लुहूं। हाँ, महूं ल श्राप दे, कोन ह? नारद ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर नारद ह विष्णु मोहनी मुग्ध हो गे लक्ष्मी जी में। हाँ, शील निधि राजा के बेटी लक्ष्मी जी। अब मोला उसने तोर रूप ल दे दे गा कहे रिहिस नारद ह। भगवान ओला बेंदरा बना दिस। अब बेंदरा बनाइस तब अपन विवाह करिस लक्ष्मी ल ना, तब विष्णु जी बर घुसिया गे, "अरे, एक नारी के सेती मोला ते बानर के योनि धारण करे, जा मेरा श्राप हे। एक दिन ये नारी तोर से, हाँ, छूट जाही, अब एकरे वियोग में ते घूमबे, तब ये बेंदरा, हाँ, तोला सहायता करही," कहिके श्राप दे रिहिस, जा। त महूं त्रेता म श्रापित हों भइया, है नी? अब मोर सहायता करे बर ते बेंदरा बन जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर बेंदरी वेंदरी नी रहय, बाल ब्रह्मचारी रहिबे। कथे, "हव भाई, त्रेता में राम बनहूं, तब ते ह हनुमान जी बन जाबे।" ये शंकर जी कथे, "ले भाई, ठीक हे, का होही? अब गलती कर डारे, मुंह ल उठारे उठारे आइस गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कैलाश में निवासी, पार्वती कथे, "भोलेनाथ, आगे वो?" कथे, "हव।" "वरदान दे।" कथे, "काला वरदान देबो?" "कइसे?" "वो तंते तंते होगे। मैं बेंदरा बनहूं, बेंदरा, श्राप मिल गे मोला।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। मैं बेंदरा बनहूं।" कथे, "अच्छा बनी तई, हमर रहत ले अउ कहाँ छोटकी नाने रहिते, बने बने बेंदरा बनबे ते," किहिस। त घर वाला बेंदरा बनही, पत्नी ल अच्छा लागही? कइसे? एक कनी होइस तहन फेर आगे, "सही बेंदरा बनबे महाराज?" "हाँ, त कथों घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस, बनबो ततका जुवार बनबो, हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो," किहिस शिव जी ह। "हाँ, त एक काम हे महाराज।" "कइसे?" "ते बेंदरा बनबे ना, हाँ, तब मैं बेंदरी, कोई जरूरत नहीं, हम बाल ब्रह्मचारी हो, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "हम बाल ब्रह्मचारी रहिबो।" अइसे किहिस तब कहे लगे, "प्रभु, तोर बिना मैं कइसे रहूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती मैया कहे लगे, "भोलेनाथ, हाँ, त ते बानर बनहूं कथस, हाँ, त कथों वो घेरी बेरी उहीच उहीच ल कथस। त एक काम कर महाराज।" "कइसे?" "त पूछी वाला बेंदरा बनबे, बिन पूछी के?" किहिस। "पूछी वाला बनबे कि बिन पूछी के?" "कइसे गोठियाथस वो, बंड़वा बेंदरा बनहूं तोला बने लागही? अरे पूछी रही त बने।" "हाँ, त एक काम कर महाराज।" "कइसे?" "है नी, वो पूछी मोला जगह दे देबे।" कथे, "हाँ, मैं बाल ब्रह्मचारी रहूं, पूछी उछी वाला बात नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, है नी, सुंदर। कहे लगे, "पूछी में निवास, मैं रावण ला श्राप दे हंव, वो महल लगे सोन के महल, तेला मैं जला के राख करहूं," कहिके। अब वहू बने सफल कर दे, ओकर बर अलग से अवतार ले लेते हैं, तब बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जगह देबे नहीं समय, आओ समय दे देबो, देखे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक है, किहिस वो, ए, हमू अवतार लेबो, देख, बाल ब्रह्मचारी ते रबे, त हमू ब्रह्मचर्य साधन करबो। ये सुंदर हनुमान जी महाराज, हाँ, के जन्म होई के लीला तो बन गे, भगवान की कृपा हे। त्रेता में अवतार राम लिही तब, हाँ, हनुमान जी घलोक लिही शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता पिता कोन बनही? हाँ, त गौतम अउ अहिल्या। गौतम अउ अहिल्या के बेटी के नाम रहाय, बेटा के नाम सतानंद अउ बेटी के नाम अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या अति सुंदरी, अब्बड़ सुंदरी कन्या हे। भगवान अउ ब्रह्मा ओला बनाय रिहिस, ओकर ऊपर नियत गड़े रिहिस काकर? इंद्र देवता के। इंद्र कहे लगे, "महाराज, ये कन्या ल मोला दे दे, मैं पटरानी बना के राखहूं।" कथे, "देख भाई, तोर बर बिहाव हो गे, शची तोर रानी, कइसे? अउ के के झन बेटी ल देबो?" हे नहीं, दक्ष के बेटी ल ले गे। अइसे कहिके ये इंद्र ला बचाए बर ओला गौतम के आश्रम में राख दिस अहिल्या। अउ अहिल्या गौतम के आश्रम में रहिस नहीं, साल भर तक रहिस, तब ले आचरण में कोई प्रकार के, हे नहीं, बदलाव नहीं। साधु वृत्ति, सुंदर समय बिता। ब्रह्मा कथे, "एकर ले अउ सुंदर दामाद नहीं मिले," कहि गौतम ला दे दिस अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गायत्री मंत्र के वही उद्गार के गौतमी गंगा, वही लानने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात थोरे, बड़े जान महात्मा हे। अहिल्या ल उही दे दिस, अब अहिल्या के साथ में बिहाव होइस त दो पुत्र, हे नी, एक बेटा के नाम सतानंद अउ बेटी के नाम अंजनी। ये 7 साल के कन्या रहाय, हे नी, 8-9 साल के सतानंद महाराज। समय बीतत हे, दू झन महतारी, दू झन, हाँ, बेटी बेटा के महतारी बन गे, तब ले सुंदरता म कोई, हाँ, फरक नहीं। बेटी बेटा आगे, बर बिहाव होगे, तब ले इंद्र के नियत खराब होगे। देख, अरे, ये अहिल्या ल मैं एन केन प्रकार प्राप्त करके रहूं। तब चंद्रमा ल संगवारी बनाइस, "ए चंद्रमा," कथे, "काय महाराज?" "एक काम कर, गौतम घर जाना हे, त ते बन जा कुकरा, अउ कुकरा बन के आधा रात के आश्रम में बासबे, अउ बासबे तब मैं गौतम के रूप बनाहूं, अउ अहिल्या ल प्राप्त करहूं।" देख, कोन ल कहाथे? चंद्रमा ल। त देवता मन के राजा हे जी इंद्र, ऊंच निवास अउ नीच करतूती। चंद्रमा जे दुनिया ला अंजोर देथे, अंधियार में झपा गे, अउ का बन गे? आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आधा रात के ओला कुकरा बना दिस, कइसने कुकरा? दोकहा कुकरा। समय बासथे ते भगत कुकरा हे, अउ बेरा ल कुबेरा बासथे ते दोकहा कुकरा हे। कइसे? समय बासथे ते कुकरा कइसे कही? "कत्ते करा हस राम?" कही, अउ राम के नाम लेथे ओमन। त कुकरी रहिथे कथे, "कोट, कोट, कोट, कोट।" कते करे ते नहीं जानत हस? हे नहीं, नरसिंह खंभा ल फार के निकल गे, भगवान कते कर नहीं, कन कन में भगवान के निवास हे। अइसे कहि वो कुकरी कहा। अब बेरा ल कुबेरा बासथे ते कुकरा, "कक्का बड़ा ल खाहूं," कथे, ओला कक्का बड़ा मन, मुर्खे दोकहा दोकहा लगे। हे नहीं, कुकरा बनाथा तहू समय में बासथे तब ओकर महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो 12 बजे रात के बासिस त दोकहा कुकरा बने हे ना। अब 12 बजे रात के बासिस नी, तब गौतम कथे, "अब पहा गे, अब मोला जाना चाहिए स्नान करे बर," कहि धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, गंगा स्नान करे ल जात हे ओहा। हे गंगा मैया मोला लहरा ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम, लहरा ले ले सहारा ले राम, लहरा ले ले सहारा ले ले राम, लहरा ले ले सहारा ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। सुंदर गंगा में जाके जइसे प्रणाम करत रहा, गंगा प्रकट होगे। गौतम, बेटा, अभी 12 बजे मोर शयन के समय हे, अब आधा रात के ते स्नान करे ला आय हस। कथे, "तोर से छल किए गे हे, जा वापस जा के।" तब तो दौड़िस गा, अउ दौड़िस खड़ऊ बाजिस नी, त चोरी करे ल गे रही, तेकर मन में डर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप पाक हे, तेकर मन में का डर हे? कइसे? अउ चोरी करे ल जाही, तेकर मन घबराथे। हाँ। ये कुकरा मन रहिथे, कब, "ए बाबा, ये खड़ऊ धर के आथे, एके खड़ऊ दिही, प्राण निकल जाही," कुकरा भाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब ये ला इंद्र गौतम के रूप बना के अहल्या कर प्रवेश करे हे, ये पति के चरण सेवा करत बिचारी का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे गौतम आय धरी तहन तो दौड़िस इंद्र। हाँ, निकले लग गे। अहल्या कथे, "महाराज, रुको न महाराज, रुको।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लहुट के देखथे डबल रोल, ओती ल आथे, एती ल जाथे गौतम हे, ये कइसे डबल रोल हो गे भाई? दू झन गौतम। हाँ, क्रोध हो गे, "अरे, मैं गंगा स्नान गे, अब ये मोर रूप बनाने वाला कोन हे?" कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस गा, एक, दो, तीन, 50 डोमरी। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अभी नइ दिखे हो। इंद्र के रूप में आ गे, शरमा गे, पसीना पसीना हो गे, गलती पकड़ा गे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लग गे रे, ऊंच निवास अउ नीच करतूती, देवता मन के राजा इंद्र अब अतका कामी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक आश्रम ल ते ध्वस्त करे बर आ गे, सतीत्व ल खंडित कर दे। जा मेरा श्राप हे, बानर पशु जइसे व्यवहार करे त बानर बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, वही बाली, वो इंद्र बाली बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नानमुन गलती करबे ते नानमुन श्राप मिलथे गा। सूर्य देवता, इंद्र गलती करिस, एक नारी सुंदरता मुग्ध हो गे, बाली बन गयो। जा, बेंदरा बनबे, डारा लो डारा कूदत रहिबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये सुग्रीव हे, वो तो सूर्य हे। सूर्य देवता एक दिन उइस, हाँ, घोड़ा में बइठे, सात ठन घोड़ा फंदा, अइने ओकर रथ के दैया रूप, अउ बइठे, अउ चले जात रहय, जइसे बेर उवत रहय, ओतकी जुवार परशुराम के ओकर माता रेणुका, जमदग्नि के ओकर पत्नी, वो नहात रहय, अउ नहात रहय, तेकर सुंदरता ल देख के मोहा गे। कोन ह? ये दुनिया ल अंजोर देथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता मोहा गे, 12 बज जातिस, ततका जुवार उहीच ल देखत। सूर्य देव हो, सुकुरदुम हो जात हो। उहीच कर हे कहत। 12 बज जातिस, ततका जुवार ले उहीच कर खड़े हो। वो नहाथे, दूसरा के नारी तेला देखत हे। भगवान नारायण कथे, "दुनिया ल अंजोर दे बर ते निकले हस का? अब अंधियार में झपा गे, जा मेरा श्राप हे, तहू पशु बन जा।" उही सुग्रीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल बना के रखिन नी, हाँ, ते मन बने होइन, अउ कर्म बिगड़िस नी, ते मन बेंदरा भलवा बने। ये रामायण में जतका पात्र हे नी, ते मन सब पाप ल काटो जाओ, भगवान के साथ में जाओ। ये जतका हे ते मन उही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ब्रह्मा, ये जामवंत भलवा हे, देखा हे, वो तो ब्रह्मा हे, अपने लोग लइका बनाइस, एक दिन अइसे कन्या बना दिस, ते अपने बनाइस, अपने मोहा। त तिही सृजन करता, दुनिया के तिही सृष्टि करत हा, अउ तिही बनाबे अउ तिही मोहा जाबे, तब विधाता तोला कइसे कही? कइसे? त गलती करे ना, वो गलती तो होगे महाराज, ते एक काम कर, ते भलवा बनबे, जा जंगल में भाकू खाबे किहिस। उही जामवंत, कइसे? त तरबो कइसे महाराज? भले बेंदरा बन गेन, भलवा बन गेन, लेकिन हमर उद्धार कइसे होही? त महूं तो राम बन के आहूं रे भइया त्रेता में। अब मोर सहायता करहू, राम कथा में सब जुड़ जाहू नी, त जतको पाप करे हो ते कट जाही। देख, जतका बेंदरा भलवा हे सब सहयोगी बनई, हाँ, ते मन हा अपन अपन पाप ल काटे बर बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हे नी? त राम कथा में जे जुड़ जाथे, त कतको पापी हे ते तर जाथे। बात समझ आइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अहिल्या ल पथरा बना दिस गा गौतम ह, एक पति के स्पर्श ल ते नइ समझ सके, इन पराय पुरुष आके स्पर्श कर दिस, सतीत्व खंडित हो गे, पति के पहचान नहीं हे, जा मेरा श्राप हे, ते पथरा बन जा। तग पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता। घासीदास जयंती देखे हो नहीं? ये तो 18 दिसंबर के सब झन तो अइसे, वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। कम से कम हाथ लत बने टांगा, जोरदार सब ल ताली बजाना। हले नहीं डोले भइया, हले नहीं डोले, हले नहीं डोले। ई धानी। ऊपर धा, तग, जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ, जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पथरा बना दिस ओला, अंजनी स्वयं शयन कर रहा हे, कहे लगे रे, कोन घर में आथे, कोन जाथे, तोला होश हवास नहीं हे? हैं? जा मेरा श्राप हे, अउ गर्भवती हो जाबे ते। हाँ, कुंवारी पना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे पिता वो आश्रम ला छोड़ के चल दिस, माता पथरा बन गे, अंजनी ला दुख होइस गा। हाँ, अउ निकल के बिचारी अब का जी करहूँ कहीं। अउ चलते चलते सोचत हे कइसे मोला गर्भवती हो जाबे कहे मोर पिताश्री हा, अब कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो राजकुमार ला देखबे नहीं करंव, काकरो से मोर विवाह नहीं होही, प्रेमे नहीं होही, कहाँ गर्भवती हों? तब ये जीवन ला भगवान के हवाले कर देथंव कहिके तपस्या में लीन होगे। अतका गड्ढा कोनिस हो, अब अतका गड्ढा खन के पटई होगे अंजनी। अब तपस्या ये जीवन रहे चाहे मरंव, जीवन बेकार होगे, माता पथरा बन गे, पिताजी आश्रम ला छोड़ के चल दिस, कइसे करंव? जइसे वो तपस्या में बइठिस हे, त उही जंगल में बानर के निवास रहे, कोन? केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केसरी बानर राज केसरी, वो जंगल के राजकुमार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केसरी आइस तब नजर पड़ गे ओकर, कथे, "अरे, बड़ा तपस्वी हे।" तपस्वी नहीं हे, जे अपन शरीर ला पूरा पाट के तपस्या करत हे, न अन्न जल ग्रहण करे, हे नी, केवल हवा सांस भर चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त धूप परे ना, त वो दिन ले ओकर व्यवस्था करे के शुरू कर दिस हो। जइसे धूप परे, हाँ, त छइहां कर दे, अपने खड़े हो जाए, ओकरे छइहां परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, हाँ, त शिव जी के शरीर के शक्ति क्षीण हो रहा हे, तेला नारद जी बांस के ठोंड़ा में राखे रहे शरीर के शक्ति। जोन जोन ओकर गिरिस ना, ओकर कीमती जेवरात बने, हीरा, मोती, मूंगा, ये काय? सब शंकर जी के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बांची शक्ति तेला बांस के ठोंड़ा में राखे रहिस, कोन हा? हाँ, नारद जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव महाराज, अब तोर अवतार होवइया हे, तब लीला, अब ये शरीर के शक्ति हे, ते एक काम करव, अंजनी, हाँ, ला ओकर पिता श्राप दे के कुंवारी में गर्भवती हो जाबे। ते एक काम करो, ओकरे गर्भ में डाल दव। त ये तो तपस्या में लीन हे, कइसे करां? शरीर बंधे हुए। त एक काम करो, कर्ण के माध्यम से गर्भाधान करा दव। त ये काम ला कोन करही? कथे पवन देव ल बलाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी पवन देवता, पवन देवता, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना, काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला